अस्सलाम वालेकुम, ज़ाहिद हेयर एंड आई वेलकम ऑल ऑफ यू। अच्छा, जीअं त अॼु पंहिंजो लेक्चर नंबर आहे 92। ठीकु आहे। कल्ह पाण पढ़ियोसीं लेटीट्यूड एंड लॉन्गिट्यूड, जंहिंमें पाण लेटीट्यूड खे कवर करे चुका हुआसीं। लॉन्गिट्यूड पंहिंजो रहे थो। हाणे हिननि ॿिनि टॉपिक्स खे या हिन ॿिनि शयुनि खे ॾिसण खां अॻु में तव्हांखे ख़बर हुजे त बाबा लेटीट्यूड एंड लॉन्गिट्यूड जो मक़सदु छा आहे। जीअं मां कल्ह तव्हांखे ॿुधायुमि त हिन ग्लोब ते हिकु स्पेसिफिक लोकेशन वठण लाइ पाण ॿिन्हिनि जो सहारो वठंदा आहियूं। ठीकु आहे। हीअ पाण खे मदद कंदा आहिनि लोकेशन खे स्पेसिफाई करण में, किथे बि तव्हांखे वञिणो आहे। सही आहे। हाणे हिन में छा आहे, लॉन्गिट्यूड ऐं लेटीट्यूड में बेसिकली फ़र्क़ु कहिड़ो आहे। हाँ, लेट सपोज़ हीअ पंहिंजो ग्लोब आहे। ठीकु आहे, हीअ ग्लोब आहे। हाणे हिन में जेको आहे सो ही जेको आहे सो लेटीट्यूड आहे। ठीकु आहे। उन खां अलावा जेको आहे सो हिन में जेकॾहिं पाण ॾिसूं त हीअ जेकी लॉन्गिट्यूड में ईंदी आहे, हीअ प्राइम मेरिडियन हूंदी आहे। चलो लॉन्गिट्यूड के बाद में चवंदा, लेटीट्यूड खे थोरो तव्हां सम्झो। हाणे लेटीट्यूड में जेको आहे सो पाण पढ़ियो आहे 0, ठीकु आहे, टू 80 डिग्री ताईं हूंदो आहे। सही आहे। मथे बि 80, हेठि बि 80। हीअ जेको विच में वञे थी हीअ लाइन, हिन खे पाण छा था चऊं, इक्वेटर। ठीकु आहे। इक्वेटर में पाण पढ़ी आयासीं त 0 डिग्री ते जेकी हूंदी आहे उनखे पाण छा था चऊं, इक्वेटर। त इक्वेटर ते जेकॾहिं MCQ ईंदो आहे तव्हांखे ज़हन में ॻाल्हि रखणु घुरिजे त भाई इक्वेटर हमेशह 0 डिग्री ते हूंदो आहे। ठीकु आहे। हाणे इक्वेटर खां पोइ जेकॾहिं पाण नॉर्थ में हलूं, ठीकु आहे न, नॉर्थ में 23.5 डिग्री जेकॾहिं पाण ॾिसूं न, 23.5 डिग्री, त हिते छा ईंदो आहे, मथों ट्रॉपिक ऑफ कैंसर ईंदो आहे। ठीकु आहे। इहो किथे ईंदो आहे, नॉर्थ में ईंदो आहे। हीअ नॉर्थ थी वई, ऐं साउथ थी वियो। ठीकु आहे। ट्रॉपिक ऑफ कैंसर। ठीकु आहे। ट्रॉपिक ऑफ कैंसर खां पोइ जेकॾहिं पाण मथे हलूं त हीअ जेको रीजन आहे इनखे पाण छा था चऊं, आर्कटिक सर्किल। ठीकु आहे। इन जी छा आहे डिग्री, 66.5 नॉर्थ। ठीकु आहे, 66.5 डिग्री नॉर्थ में। त इहा शइ तव्हांखे ख़बर हुजणु घुरिजे त आर्कटिक सर्कल नॉर्थ में ईंदो आहे। ट्रॉपिक ऑफ कैंसर जेको आहे उहो बि नॉर्थ में ईंदो आहे। ठीकु आहे। 0 खां 23.5 डिग्री ताईं कहिड़ो ईंदो आहे, ट्रॉपिक ऑफ कैंसर। उन खां पोइ जेको आहे सो 66.5 नॉर्थ में कहिड़ो ईंदो आहे, आर्कटिक सर्कल। ठीकु आहे। जेकॾहिं पाण साउथ जी तरफ़ अचूं, हेठीं तरफ़ अचूं, ठीकु आहे, त हेठीं तरफ़ जेको आहे सो पहिरें नंबर ते पाण ॾिसंदासीं जंहिंमें 23.5% कहिड़ो अचे थो, ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉर्न अचे थो। 23.5 डिग्री ते कहिड़ो थो अचे, ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉर्न। ठीकु आहे। त 23.5 डिग्री ते ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉर्न। हाणे हिन खे बार बार रिपीट करण जो मक़सदु इहो आहे त इहे शयूं तव्हांखे रिटेन थी वञे, छो त इहो ई MCQ में पुछियो वेंदो आहे, लॉन्गिट्यूड ऐं लेटीट्यूड में। तव्हां को स्पेसिफिक लोकेशन में हिकु दफ़ो सुवालु ईंदो अॻ में, उहो बि मतिलबु 17 स्केल जे जेके PPSC जा जेके पेपर थी आहिनि उन में उहो पुछंदा आहिनि। जेकॾहिं तव्हां किथे समुंड में जेको आहे 23.5% नॉर्थ ते हुजो और 27.5% साउथ ते हुजो, त उहा कहिड़ी थींदी लोकेशन थींदी। उहे क्वेश्चन जेको आहे हिकु वधि हूंदो, उहो बि इलाही जेके मतिलबु हाई लेवल जी जॉब्स हूंदी, जीअं ADFI थी वई, ADMOD थी वई, ADIB थी वई, जीअं PPSC पंजाब में स्पेशली उहे क्वेश्चन पुछंदा आहिनि, उहे हाणे अचणु बंदि थी विया आहिनि। हीअ शइ तव्हांखे पुछंदा आहिनि को केतिरो कहिड़ी डिग्री ते आहे। ठीकु आहे। 0 डिग्री ते इक्वेटर, 23.5 ते नॉर्थ जी तरफ़ जेको आहे ट्रॉपिक ऑफ कैंसर, उन खां अलावा 66.5 नॉर्थ में आर्कटिक सर्कल अची वेंदो आहे। ठीकु आहे। हेठि जेकॾहिं चऊं 23.5 ते जेको आहे डिग्री ते कहिड़ो ट्रॉपिक ऑफ कैप्रिकॉर्न, ऐं जेको आहे सो 66.5 नॉर्थ में कहिड़ो ईंदो आहे, हीअ रीजन एंटार्किट सर्किल। ठीकु आहे। एंटार्किट सर्किल। उन खां अलावा जेको आहे सो हाणे नॉर्थ पोल हिन में कहिड़ो अचे थो, या साउथ पोल जेको आहे सो कहिड़ो अचे थो, त साउथ पोल ऐं जेको नॉर्थ पोल हूंदो आहे उहो हमेशह 90 जी डिग्री ते हूंदो आहे। ठीकु आहे। साउथ पोल ऐं नॉर्थ पोल जेको आहे सो उहो
90 डिग्री ते हूंदो आहे, ठीकु आहे, इहा शइ यादि रखी छॾियो। साउथ पोल हेठि हूंदो, उहो हमेशह 90 जी डिग्री ते ईंदो, ठीकु आहे। नॉर्थ पोल मथे जी तरफ़, उहो बि हमेशह 90 जी डिग्री ते ईंदो आहे, सही आहे। त ही हुयो लैटिट्यूड पंहिंजो। इन खां अलावा लैटिट्यूड में जेके पैरेलल लाइन्स हूंदियूं आहिनि, जेके सेम लैटिट्यूड खे छो कंदियूं, इनखे पाण पैरेलल चवंदा आहियूं। छो चवंदा आहियूं त इहे जेको आहे सॼियुनि लाइननि खे जेको आहे पाण में मिलाईंदियूं आहिनि, ठीकु आहे, त इनखे पाण पैरेलल लाइन चऊं था। त ही बेसिकली जेको आहे पंहिंजो लैटिट्यूड हो। हाणे हिन में जेको आहे नॉर्थ पोल एंड साउथ पोल इहे छा आहिनि, इहे पॉइंट्स आहिनि, इहे लाइन्स न आहिनि, दीज आर पॉइंट्स रेदर देन लाइन्स, ठीकु आहे। पर इन्हनि खे जेको आहे पाण स्मॉल पैरेलल बि चवंदा आहियूं, ठीकु आहे, या स्मॉल लाइन्स बि चवंदा आहियूं। पर हिन खे जेको लाइन चवण खां वधीक बहितर आहे त हिन खे तव्हां पॉइंट्स चवण खां पॉइंट्स चओ, हिन खां बहितर आहे तव्हां लाइन्स चओ। पर इहा सिर्फ़ु हिकु सम्झाइणी आहे, वन पेपर जे हिसाब सां तव्हांखे इहो करणु घुरिजे त बाबा नॉर्थ पोल साउथ पोल कहिड़ी डिग्री ईंदो, त उहो 90 डिग्री ते ईंदो आहे। हेठि हुजे त पोइ साउथ पोल आहे, मथे हुजे त पोइ नॉर्थ पोल आहे, ठीकु आहे। उन खां पोइ जेकॾहिं पाण लॉन्गिट्यूड ते अचूं, ठीकु आहे। हाणे लॉन्गिट्यूड में छा हूंदो आहे, जीअं हिन में इक्वेटर 0 ते अचे थो, ठीकु आहे, त हिन में जेको आहे प्राइम मेरिडियन, हीअ जेकी लाइन वञे थी, ठीकु आहे, इहा प्राइम मेरिडियन हूंदी आहे 0 to 180, ठीकु आहे, 0 खां 180। त हिन में जेको आहे जीअं पाण पढ़ी आयासीं 0 to 80 ताईं हूंदो आहे, टोटल 90 ताईं हूंदो आहे, सॉरी, ठीकु आहे। ऐं हिन में जेको आहे 0 to 80 हूंदो आहे। त हिन में जेकी 90 जी मथी एंगल हूंदी आहे या हीअ हूंदी आहे, त हीअ पोल हूंदो आहे नॉर्थ पोल, हीअ हेठां साउथ पोल हूंदो आहे। हिन में जेको आहे प्राइम मेरिडियन हूंदी आहे जेकी 0 to 180 हूंदी आहे। टोटल जेको आहे लॉन्गिट्यूड में उहा डिग्री कहिड़ी थींदी आहे, 0 to 180। लैटिट्यूड में कहिड़ी थींदी आहे, 0 to 90, ठीकु आहे। पहिरीं ॻाल्हि इहा क्लियर तव्हां करे छॾियो। उन खां पोइ जेको आहे हिन में जेके हाणे पाण इहे हिन जो पढ़ी आयासीं, पोल जो कहिड़ो आहे उहो तव्हांखे ख़बर पइजी वई। हाणे पाण थोरो लॉन्गिट्यूड खे ॾिसूं था। हाँ, जेको लॉन्गिट्यूड आहे इहो छा थो करे, इहो इमेजिनरी लाइन खे जेको आहे रिप्रेज़ेंट कंदो आहे, ठीकु आहे। जेके पोल टू पोल एक्सटेंड कनि थियूं, जेके पूरो जेके बि पैरेलल राइट एंगल्स ते हूंदियूं आहिनि, उन में जेको आहे उनखे जेको क्रॉस कंदियूं आहिनि, उनखे पाण लॉन्गिट्यूड चवंदा आहियूं, या इहे उनखे रिप्रेज़ेंट कंदियूं, ठीकु आहे। हाणे इहे जेके लाइन्स आहिनि, ठीकु आहे, इहे लाइन्स ही वारियूं, इन लाइन्स खे पाण छा था चऊं, इनखे मेरिडियन चयो वेंदो आहे। जी ही पाण चयो प्राइम मेरिडियन, मतिलबु मेन जेकी मेरिडियन अचे थी, इहे जेके लाइन्स टोटल ईंदियूं आहिनि, ठीकु आहे, इन टोटल लाइन्स खे छा चयो वेंदो आहे, ही प्राइम मेरिडियन चयो वेंदो आहे, सॉरी मेरिडियन। स्पेलिंग ॾिसी वठिजो, मेरिडियन, MERDAIN, ठीकु आहे। त इहे मेरिडियन हूंदियूं आहिनि जेकी इहे लाइन्स हूंदियूं आहिनि, ठीकु आहे। इन्हनि खे पर इहे जेकी इहे पैरेलल न आहिनि हूंदी हिक ॿिए खां, ठीकु आहे। इन में सिर्फ़ु जेकी प्राइम मेरिडियन आहे उहा पैरेलल हूंदी, सही आहे। त इहो लॉन्गिट्यूड जो हूंदो आहे, सही आहे। त हाणे हिन में जेकॾहिं पाण ॾिसूं त हीअ तव्हांजे सम्झाइण लाइ सिर्फ़ु, सॉरी, हीअं थींदियूं आहिनि पर हीअं थी वियूं, ठीकु आहे। त हीअ जेको आहे लॉन्गिट्यूड लाइन्स आहिनि, ठीकु आहे। हिन में 180 थींदी आहे, ठीकु आहे, उन खां पोइ 150 खां पोइ 120, ठीकु आहे, ईअं ईंदे ईंदे विच ते हीअ 90 ईंदी आहे। उन खां पोइ हेठि जेको आहे हे माइनस में ईंदो आहे, ईस्ट हूंदो आहे। हीअ सिर्फ़ु तव्हांखे सम्झाइण लाइ, हिन में एतिरो कोन्हे, न आहे, सिर्फ़ु हिन में इहो तव्हां यादि रखो त प्राइम मेरिडियन कहिड़ी आहे, 0 to 180, ऐं 180 इन जी कंप्लीट जेको आहे हिकिड़ी डिग्री थींदी आहे। लॉन्गिट्यूड में जेको आहे लैटिट्यूड में जेको आहे 0 to 90 जी डिग्री थींदी आहे, लॉन्गिट्यूड में जेको आहे 0 to 180 जी डिग्री थींदी आहे। इन खां अलावा ॿियो लॉन्गिट्यूड में अहिड़ी का शइ न आहे जेको हू तव्हां खां पुछे। हाणे हिन ॿियो छा हूंदो आहे त जेकी लॉन्गिट्यूड हूंदी आहे उहा जेको आहे ॿिन्हिनि खे, ईस्ट एंड वेस्ट जेकी आहे प्राइम मेरिडियन खे, उन ॿिन्हिनि खे जेको आहे मेयर कंदी आहे। ईस्ट साइड खे बि कंदी आहे, वेस्ट साइड खे बि इहो मेयर कंदी आहे। त उहा ॿुधाईंदी आहे त बाबा कहिड़ी जॻह ते आहे, मतिलबु लोकेशन जे हिसाब सां ॿुधाईंदी आहे। इन जेकी मैक्सिमम डिग्री आहे उहा 180 हूंदी आहे हर डायरेक्शन में, ठीकु आहे। हर डायरेक्शन जे अंदरि उन जेकी मैक्सिमम जेकी आहे डिग्री कहिड़ी हूंदी आहे, 180 हूंदी आहे। हाणे जेके बि प्लेसिस आहिनि अर्थ ते, ठीकु आहे, उन जेकी लोकेशन आहे उहा या त ईस्ट में हूंदी आहे, ठीकु आहे न, या वरी जेको आहे वेस्ट में हूंदी आहे, या ईस्ट लॉन्गिट्यूड में हूंदी आहे, या वरी वेस्ट लॉन्गिट्यूड में हूंदी आहे। सिर्फ़ु उहे पॉइंट जेके एग्जैक्टली ऑन दी मेरिडियन जेके हिन में हूंदा आहिनि, हीअ जेकी प्राइम मेरिडियन में जेके बि लोकेशन्स अचनि थियूं उनखे छॾे करे या त ईस्ट मेरिडियन में हूंदी आहे, लॉन्गिट्यूड में हूंदी आहे, या त वरी वेस्ट लॉन्गिट्यूड में हूंदी आहे। जेके बि हिन ग्लोब में जेकी बि लोकेशन सिर्फ़ु हिन मेरिडियन खे छॾे जेके प्राइम मेरिडियन में ईंदा आहिनि, ठीकु आहे। इहो बि MCQ ईंदो आहे।
उहे या त ईस्ट मेरिडियन में ईंदा आहिनि या सॉरी ईस्ट लॉन्गिट्यूड में ईंदा आहिनि, या त वरी उहे वेस्ट जेको आहे सो लॉन्गिट्यूड जे अंदरि ईंदा आहिनि। सही आहे। त हिन जे अंदरि ॿी का अहिड़ी शइ मूंखे त इन खां वधीक हिन में को MCQ ईंदो बि न आहे। ठीकु आहे। त तव्हांखे इहा ख़बर हुजे त बाबा मेरिडियन छा चइबो आहे, हिन में जेकी हीअ लाइन्स हूंदियूं आहिनि लॉन्गिट्यूड में हिनखे पाण मेरिडियन चवंदा आहियूं। त बाबा कहिड़ी लोकेशन ते आहे, प्राइम मेरिडियन जे अंदरि जेको अचे थो उनखे छॾे करे या जेकी बि दुनिया में लोकेशन या त ईस्ट जेको आहे सो लॉन्गिट्यूड ते ईंदी आहे या वरी वेस्ट लॉन्गिट्यूड ते ईंदी आहे। त इहा ई शइ आहे। इन खां अलावा इन में आहे न। आई होप त हीअ शइ कल्ह पाण कईसीं, पर हिनखे जेको आहे हिकिड़ो हीअं ठाहे करे सम्झाइणु लाज़मी हुयो। ऐं जेको आहे सो अॼु थोरो मां पाण जी तबियत बि ख़राबु आहे, इन करे थोरो ढिलो ढिलो आहे। ऐं विच में जेको आहे सो जेको थिए पियो, गर्मी बि इलाही पई आहे। ऐं गर्मी खां बचो, बाक़ी इनशाला सुभाणे हिकु ॿिए टॉपिक सां मिलूं था। अल्लाह हाफ़िज़।